रहीम। माशाल्लाह मिश्तु सिदा मनम जबा खासकर बसेर दा यो जुमात दा जुमात द मदरसे सर हम ताल्लुक दी दा मदरसा अनवार उलूम दे की चुकुम दा मस्जिद जो शुरू दी माशाल्लाह मस्जिद दा दे अल्लाह को हुई और खासकर दा अल्लाह को दा अल्लाह इबादत दी पारवी दा अल्लाह जल्ल शानहु दी याद दी पारवी दगे दी वजह दा मस्जिद दी माशाल्लाह देखी बा तादा मस्जिद की शुरू का शिकेरी मुस्तासो द मस्जिद चिकुम दे दा अल्लाह को भी दे दे योसो हुकूक भी दे हुकूक की गाल सतल पकावे हुकूक दादा च मस्जिद दा बा मुस्तासो हर किस्म दा गंदगीना द मस्जिद हर किस्म सफाई ख्याल बैसा तो गंदगीना बैसा पकाओ और मस्जिद की बा इबादत करो मस्जिद की बा दुनियावी खबरें न करो और दा मस्जिद दा मूल द मदरसे से हम ताल्लुक थे मुदा द तसु मस्जिद हदे और तसु मदरसा हला दगे दिवाजी ना तसु द मस्जिद देर ख्याल सतई और द अल्लाह ना चिकमदा तसु द मस्जिद द तमीर को हक के अल्लाह जल्ल शानहु ना मदद वाले मस्जिद को ज़रूरत नहीं अल्लाह ताला पूरा की मस्जिद चिकुम पदाकार के सुमरा कर्जा और मुहतमिम से बने अल्लाह जल्ल शानहु दा आगा कर्जा हम पूरा की और तस मटोल तो दवागाने का और खपल कोशिश बताओ और दवत पर चलाओ हाल बता यार मस्जिद दे आगा मस्जिद की चिकमदा दे मस्जिद बंदे कर्जादा और मस्जिद चिकमदा लंटर पाते दे आया दगे दे पारा का मुस्तसो युबर सर दवत चलो खबरे को खल्क तो दवत पूरा सो कौल वल अल्लाह दे इंशाल्लाह जल्ल शानहु अल्लाह बदा मस्जिद पूरा बराबर की मत के दा दी चिकमदा बसिर लंटर हो गेलां दे लन चिकमदा दमरा पर तमीर हो इंशाल्लाह उम्मीद है